ओडिया होम एंड किचन चैनल को अनेक अनेक स्वागत। आपण मानक आज मु गोटे पनीर पालंग आ पनीर रेसिपी देवाक जाऊँगी। आपण मानक जदि रेसिपी भल लगे ताहले निश्चय लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करदेवे। चलते देखा ए रेसिपी केमती करवा। एथि मुझे सब इनग्रेडिएंट्स नहीं दही एला टमाटो एला पियाज रसुण किसी रसुण गोटा रसुण को नहीं आ किसी को चॉप कर देछि। एठी चॉप कर देछि लंका को मझिरु चीरा लगे देछि आ एला अदा एला पनीर। ये देखंतु मो मार्केट रो छोट छोट पालंग जो है शीत दिन में आसे से पालंग को नौछि। एको भी हमें टिके ब्लंच कर देबा माने आगे एगुडा को गरम पानी रे पके के सिजेबा। सिजे सारला परे हम कोन करछि अपन गोटे बिड़ा पालंग को नौछि। गोटे बिड़ा पालंग शाग को ये देखो पालंग को ये सिझेवा बसई देछि। एई प्रोसेसटा करबा द्वारा पालंगर जो पिता अंशटा सेटा बाहरी जाई थाए। ए कारण तो एबाको कुंडई देबार कि हम सिझी जाउए तापर ताको बाहर करबा। रसुण को चॉप कर देबा पूरा छोटा छोटा करके चॉप कर देबा। रसुण को रसुण मुझे ये किसी रसुण गोटा नहीं ये गोटा रसुण किसी नहीं आउ किसी एगुड़ा चॉप करके नौचे काटी दौचे। टमाटो को काटी देबा। ये देखो एवं जो पालंग गुड़ा को जो गरम पानी रे पकई सिझे देती एगुड़ा को ये ठंडा पानी रे पकई देबा। देखो पूरा ठंडा पानी पूरा चिल्ड पानी रे पकेबे। या को कहे जे ब्लंचिंग प्रोसेस। ए प्रोसेसटा कले माने पालंगर जो पितापणटा सेटा बाहरी जाए। सोरिष तेल पकेबा। सोरिष तेल टिके पकेबा जेहेतु सोरिष तेल ताको बढ़िया से जळिबा पई देबा। पूरा भल भाव रे गरम होबा पई देबा। ये तेल पूरा गरम हो गलानी। एठी हम जीरा फुटे देबा। जीरा फुटे देबा। जीरा फुटेला परे जीराटा फुटी गला परे एठी हम पियाज को काटी के रखिथिले पियाज पके देबा। रसुण को भी पकई देबा। अदा को भी पकई देबा। अदा को काटी के रखिथिले अदा को भी पकई देबा। ब्राउन कलर होला पर्यंत भाजीबा। ये ब्राउन कलर होला जे भाजीबा। लंका को भी पकई देबा। ये सब लाल हो गलानी। या जार को जो मिक्सचर जार को काढ़ी ठंडा हाँपी छाड़देबा। ठंडा हाँपी छाड़देबा। टमाटो को देदेबा। टमाटो को मैं देना टमाटो को काढ़ी देबा से मिक्सी को। एटा गोटे ठंडा हाँपी छाड़ा। ठंडा होला पर ताको ग्राइंड गुड़ा को भाजी देबा। गुड़ा को भाजी देबा। आपण चाहिए पनीर को फ्राए भी करि परंती नले एमती कंचा भी ऐड करि परिबे। ये फ्राउन कलर होला जे भाजी देबा। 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 फ्राउन कलर
ଏଗୁଡ଼ାକୁ କେମିତି ବଡ଼ ବଡ଼ ପିସ୍ କରିକି ନେବେ। ପନିରକୁ ଟିକେ ଜଷ୍ଟ ହାଲକା ବ୍ରାଉନ୍ ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାଜିବା। ମିକ୍ସିରେ ନେଇଯାଇଛି, ଥଣ୍ଡା ହେଇଗଲାଣି, ଏ ଦେଖୁଥିବେ ଥଣ୍ଡା ହେଇଯାଇଛି। ଯଦି ଆପଣ ଏଟାକୁ ଗରମ ଗରମ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ତାହେଲେ ଉପରେ ଗୋଟେ କପଡ଼ା ଦେଇଦେବେ। କପଡ଼ା ଦେଲେ ମାନେ ଉପରକୁ ସେ ଉଠିକି ବାହାରିବନି, ଆରାମରେ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ ହେଇପାରିବ। ତେଣୁ ମୋର ଥଣ୍ଡା ହେଇଗଲାଣି, ତାକୁ ମୁଁ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିଦିଏ, ତାପରେ ଦେଖିବା। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଚାମଚ ମୁଁ ଧନିଆ ପାଉଡର ନେଇଯାଇଛି, ରେଡ୍ ଚିଲି ପାଉଡର ଗୋଟେ ଚାମଚ ନେଇଯାଇଛି, ହଳଦୀ ପାଉଡର ହାଫ ଚାମଚ ନେଇଯାଉଛି। ଏଟାକୁ ଆମେ ମିକ୍ସ କରିଦେବା। ଏଠି ଟିକେ ପାଣି ଦେଇଦେବା, ଟିକେ ପାଣି ଦେଇକି ଏଟାକୁ ମିକ୍ସ କରିଦେବା। ଯୋଉ ମସଲାଟାକୁ ରଖିଛୁ ପେଷ୍ଟଟାକୁ ଗୋଳେଇକି ଗୁଣ୍ଡ ମସଲାକୁ ତାକୁ ପକେଇଦେବା। ପକେଇ ଦେଇକି ତାକୁ ଏଠି ଟିକେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ଟିକେ ତାକୁ ଫ୍ରାଏ କରିଦେବା। ଏମିତି ତା ଗନ୍ଧଟା ପଳେଇଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଞ୍ଚା ଗୁଣ୍ଡ ଗୁଡ଼ାକ ଲୁଣ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ଦେବେ। ଲୁଣ ଟିକେ ପାଣି ଦେଇଦେବା। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ପନିର ଆଉ ସେ ସବୁ ଯେଉଁ ମସଲା ପିଆଜ ରସୁଣ ଅଦା ଲଙ୍କା ଟମାଟୋ ସବୁ ଏଠି ମୁଁ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିକି ରଖିଦେଇଛି। ତାକୁ ଏବେ ଏଠି ଢାଳିଦେବା। ଏହାକୁ ଟିକେ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ଦେଖିପାରୁଥିବେ, ଏହାକୁ ମୁଁ ଏଠି ଢାଳି ଦେଇଛି। ତାପରେ ଏବେ ବବୁଲ ଆସିବ। ଦେଖନ୍ତୁ କୋଉ ଟାଇପ୍ର ବବୁଲ ଆସୁଛି। ଏମିତି ବବୁଲ ପୁରା ଚାରିଆଡ଼େ ଖେଳେଇ ହେଇଯିବ। ଏଇ ବବୁଲ ଟିକେ ବଞ୍ଚିକି ରହିବ, କାହିଁକିନା ଏଇଟା ଫୁଟିବ। ଯେମିତି ସୁଜି ଆମର ବନେଇଲା ବେଳେ ଯେମିତି ଉପରକୁ ଫୁଟିକି ଆସେ, ଇଏ ବି ସେମିତି ଫୁଟିବ। ତଥାପି ବି ଆମକୁ ଟିକେ ଏମିତି କିଛି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆକୁ ଟିକେ କୁକ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, କାହିଁକିନା ଏହାର ଟିକେ କଞ୍ଚା ଗନ୍ଧଟା ପଳେଇବ। ଆମେ ଆକୁ ସିଝେଇକି ଥଣ୍ଡା ପାଣିରେ ପକେଇଛୁ, ସିଝି ଯାଇଛି। ତଥାପି ବି କିଛି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆକୁ ଏମିତି କୁକ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ବବୁଲ ଆସିଗଲାଣି। ଏବେ ଆମେ ଏଠି ପନିରକୁ ପକେଇଦେବା। ପନିରକୁ ପକେଇ ଦେଇଛୁ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି କେମିତି ଫୁଟୁଛି, ଦେଖିପାରୁଥିବେ। କିଛି ସମୟ ଫୁଟିବ ଏମିତି। ତାପରେ ପାଲକ ପନିରଟା କିଛି ସମୟ ପରେ ପାଣି ଛାଡ଼ିଦିଏ। ତେଣୁ ଆମେ ଏଠି ଟିକେ ଗହମର ଅଟା ଟିକେ ପକେଇଦେବା, ତାହେଲେ ସିଏ ଆଉ ପାଣି ଛାଡ଼ିବନି। ଟିକେ ଜଷ୍ଟ ପକେଇବା। ଯଦି ଆପଣ ଚାହାନ୍ତି ମକାର ଅଟା ବି ପକେଇ ପାରିବେ। ମୁଁ କିନ୍ତୁ ଟିକେ ଏଠି ଗହମର ଅଟା ପକାଉଛି। ପକେଇଦେବା। ଦହି ପକେଇଦେବା। ଦହି ପକେଇଲେ ଟିକେ ତାର ଟେଷ୍ଟଟା ଟିକେ ଖଟା ଲାଗିବ, ଭଲ ଲାଗିବ। ଟିକେ ଗରମ ମସଲା ପକେଇଦେବା। ଟିକେ ଜଷ୍ଟ ତାପରେ ଏଟାକୁ ଢାଙ୍କିକି ସାଇଡ୍ କରିଦେବା। ତାପରେ ଏଟା ଲାଷ୍ଟ
प्रोसेस देखो मोटे पैन नहीं जाइए पैन रे गोटे चमच घी पकईदेवा देसी घी गोटे चमच पकई देचे ये जो आम चॉप करके रखी रसुण रसुण को पकईदेवा लंका दीटा लंका पकईदेवा कलर चाहिए काश्मीरी लंका टिके पकेबे आम दरकार नहीं रेडी हो गला रेसिपी जदि आपको भल लगुए आप निश्चय एमती बन के ट्राए करके खातु निहाती भल लगे आम चैनल को लाइक कर दिंतु शेयर कर दिंतु कमेंट करंतु और सब्सक्राइब कर दिंतु पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस कर दिंतु रहिली नमस्कार।